काकर बर कृतज्ञ हवव? का हर दिन छोट-छोट बात बर परमेश्वर ला धन्यवाद देथव? मैं एक सोचत रहूं कि उ लोग मन के का हाल होत होही जे चल फिर नहीं सकय, अउ जेला इस्तेमाल करे ल पड़थे व्हील चेयर। आधा रात के बखत भी बिछौना ले निकल के बाथरूम जाए बर ओला जरूरत पड़थे। मैं कहता, परमेश्वर के धन्यवाद कि मैं अभो भी देख सुन सकथंव। परमेश्वर के धन्यवाद कि मोर जीवन बने फल देवत हे, मैं काम कर सकथंव। परमेश्वर के धन्यवाद, बहुत कुछ हवय कृतज्ञ होए बर। अउ हमन जतेक ज्यादा कृतज्ञ होथव, ओतेक प्रसन्न होथव, अउ शैतान ओतेक नाराज होथे। कृतज्ञ होवव अउ धन्यवाद देवव। कृतज्ञ होवव। ए तुमन ला हर दिन करना हे। हर सुबह स्वयं ला परमेश्वर ला समर्पित करे के चाही। चलो, भजन संहिता 25:1 की ओर चलथे। समर्पण के बारे में ढेर लिखे हवय, हमन ला हर दिन करे ल चाही। हे यहोवा, मैं अपन मन ला तोर ओर उठावत हौं। हर सुबह ए करे के बढ़िया होत हवय, बइठ के, खड़े होके, घुटना टेक के, या जइसे भी आप ला सुविधा होए, अपन हाथ ऊपर उठाओ अउ कहो, "मैं हाजिर हौं प्रभु, मैं आपके हवौं।" मोर मुंह ला इस्तेमाल करव, मोर मन ला इस्तेमाल करव, मोर हाथ ला इस्तेमाल करव, मोर दौलत भी घलो आपके हवय प्रभु। मोर जीवन ला इस्तेमाल करव प्रभु। मैं स्वयं ला आपके हवाले करथंव। देखो, हमन अब्बड़ समय राह देखे में गुजारथन, परमेश्वर ला ये बतात होए कि हमें का चाही। मोला वो पसंद हे, जब पौलुस ह मसीही मन के बारे में कहे रिहिस, वो ह कहे रिहिस, वो ह जतेक होए सके ओतेक पइसा द्वारा मदद करथे, परंतु वो ह खुद ला भी देथे अपन प्रभु ला। ध्यान देवो, पइसा देना अब्बड़ आसान होथे खुद ला दे के मुकाबले। आज मैं परमेश्वर से पूछे हूँ कि कोनो काम वो ह मोर से करवाए चाहत हे, मैं पूछे से पहले एक दो बार सोचे हूँ, काबर कि मोला वो बने ना लगे जे कही। पर आज बने जवाब मिलिस, अपन आनंद उठा जॉयस। कोन ला पता कल का आज्ञा मिलही? आप मोला सुनथो ना सबो जन? आप शायद सोचो, मोर करा वो सब करे के समय नहीं हवय। मोला सुतना हे। उ करे में कतेक बजे उठे ल पड़ही, हाँ? आप उ करहू, जे आप करना चाहत हो, चाहे मैं जे भी कहूँ, फेर मोर बात मानो, आप ला समय में सुते चाही, ताकि सुबह टाइम पे उठ सकव। देखव, दखल अंदाजी झन करव, मोला कौन बखत सुतना चाही, कौन बखत जागना चाही, मोर मर्जी। ये सच हवय, अउ बाइबल एकर से भरे हे। याकूब सुबह जल्दी उठ के प्रभु ला खोजत रहिस, इब्राहिम सुबह जल्दी उठत रहिस अउ प्रभु ला खोजत रहिस, दाऊद सुबह जल्दी उठ के प्रभु ला खोजत रहिस, यीशु ह जल्दी उठत रहिस, जैसे ओकर आदत रहिस, अउ एकांत म जाके प्रार्थना करत रहिस। मैं आपसे सिर्फ अतेक कहे चाहत हूँ कि यदि आप परमेश्वर संग समय नहीं गुजारहू, आपके हर एक दिन दुखद होही। आप ला एक के बाद दूसर, तीसर, चौथा दुख मिलत रही, मिलत रही। अब्बड़ अद्भुत होथे जब आप परमेश्वर ला समय के पहिले नानचुक अंश देथव। हव जी, मोर मतलब हवय, आप ला ये करे बर 2 घंटा लगाए के जरूरत नहीं है, 10 मिनट म कर सकथव ये सब आप। आप ला परमेश्वर संग गुजारे समय अतेक लाभदायक लगही कि आप अउ समय गुजारे के तरीका ढूंढे ला शुरू कर देहू। आप अइसने भी करव, दफ्तर म अपन मितान संग भोजन करत समय गपशप करे के बजाय छुट्टी के बखत कहीं अकेला जाके बैठो अउ समय परमेश्वर संग गुजारो। पर फेर मोला कइसे पता चलही दफ्तर में का होवत हे? मोर पति लगातार कतेक बरस तक ले ट्रैफिक से बचे बर दफ्तर सेती जल्दी निकल जात रिहिस अउ जल्दी पहुंच के ओ समय गुजारथे बाइबल पढ़ के, अउ फेर भोजन के बखत वो ह बाहिर निकल जाथे अउ उहां आसपास जाथे, टहलथे अउ प्रार्थना घलो करथे। आप ई बखत जे करथव, ओसे तय होथे कि आप बर भविष्य में कौन से द्वार खुले वाले हवय। इसी वक्त अपन आत्मिक वफादारी दिखाए के शुरू करो, आत्मिक कपड़ा पहिर लो अउ आत्मिक दुनिया में नग्न घूमे बंद करो। एक आदत डाल लेवव। लूका 22:39। आयत 39। तब ओह बाहिर निकल के अपन रीति के अनुसार जैतून के पहाड़ ऊपर गिस। आदत। यदि आप ला ई करे के आदत नइं हवय, फेर शुरुआत म कठिन होही, फेर यदि आपके आदत पड़ जाही, आप ला ई न करे में कठिनाई होही। तब ओह बाहिर निकल के अपन रीति के अनुसार जैतून के पहाड़ म गईस, अऊ चेला मन ओकर पाछू हो लिस। उ जगह पहुंच के ओह ओमन से कहिस, "प्रार्थना करव कि तुमन परीक्षा में ना पड़व।" अब्बड़ महत्वपूर्ण बात हवय। यदि हमन अपन साथ थोड़किन ईमानदारी बरतबो, हमन ला पता चलही कि हमर का कमजोरी हवय। इंतजार में ना रहव कि एक बार प्रलोभन के आगू घुटना टेक के मुश्किल में पड़े के बाद प्रार्थना करके ओकर से मुक्त होए के कोशिश करहू। पहिली से प्रार्थना करव कि जब प्रलोभन आए तो आप ओमे फंसव नहीं, नहीं फंसव। आमीन। पहिली ले प्रार्थना कर लेव। यीशु चेला मन से इही करवाए के कोशिश करत रहिस, "प्रार्थना करो कि तुमन परीक्षा में ना पड़व।" वो ह जानत रहिस कि चेला मन के सामने हालात आए वाला रहिस। वो ह गंभीरता से सोचत रहिस, "मैं जानथों तुमन ओतेक शक्तिशाली नइं हवव। तुमन ला प्रार्थना करे ल चाही, तुमन बर जरूरी हवय कि तुमन 1-2 घंटा म इहाँ परमेश्वर के मदद प्राप्त करव।" जब वो प्रार्थना करिस, चेला मन सुनत रहिस। देखो, वो आगू बढ़ के परमेश्वर के इच्छा पूरा करे के लायक रहिस, ओकर में अब्बड़ दबाव रहिस परमेश्वर के इच्छा ना पूरा करे के, परमेश्वर के इच्छा से दूर भाग जाए में। पतरस तीन बार ओला पहचाने से इनकार करिस। यदि भोजन आप बर परीक्षा हवय, फेर इंतजार में मत रहो कि तीन प्लेट साफ करे के बाद आप प्रार्थना करहू। हर बखत ओकर बारे में प्रार्थना करव, हर सुबह ओकर बारे में प्रार्थना करव, परमेश्वर खाए के आदत ले मुक्त करव। मोर बर कतका अजीब हवय खाए ला अपन ऊपर कब्जा करे देना। मैं ह प्रार्थना करथंव, परमेश्वर शक्ति देव, जब मैं ह खाना खाए बइठंव, त मैं अतेक खाऊं, जतेक मोर बर जरूरी हवय, अऊ ओ खाए के बाद मैं ह अऊ ना खाऊं। मैं नइं चाहथंव एक गुलाब जामुन के मोर पर अधिकार होवय। मैं एक बिस्किट, केक के कब्जा म नइं रहना चाहथंव। मोर भीतर पवित्र आत्मा के शक्ति हवय, ये सच है। सुनत हो? चाहे वो जे भी हवय, अपन कमजोरी ला पहिचानव। मैं हर दिन अपन मुंह बर प्रार्थना करथंव। हर दिन, हर दिन परमेश्वर मोर मुंह ऊपर नजर रखव, कहीं मैं ह अपन जुबान से आपके विरुद्ध कोनो पाप न कर देवंव। मोर मुंह ले निकले वाले शब्द, मोर विचार अइसे होवय, जो प्रभु ला भाथे। मैं ह अब्बड़ ज्यादा बुरा अउ कठोर बात नइं करथंव, पर मैं जानथंव कि मोर बर कमजोर पक्ष हो सकथे, काबर कि मैं बहुत जल्दी का कहे? मोर मतलब, मैं अब्बड़ जल्दी बेकाबू हो सकथंव। कोनो समझत हव कि नहीं? देखो, मोला ना सिर्फ ओ समय बहुत बोले होथे, जब मैं ऊपर होथंव। एकर अलावा भी मैं अब्बड़ बोलथंव। परमेश्वर ह मोर से कहिस, "श्श।" तेकर सेती मैं बात के बारे में प्रार्थना करथंव, प्रार्थना करथंव कि तुमन परीक्षा में ना पड़व। जरा बताओ, कतेक झन ई जानथे कि ओकर का कमजोरी है? यदि आप जानथव अपन मर्जी न चले, पर आप ला अपन ऊपर दया करे के प्रलोभन होही, पर पहिली ले प्रार्थना करना शुरू करव। यदि आप में वो पैसा खर्चे के कमजोरी हवय, जो आपके पास नहीं हवय, फिर आप हर दिन ओकर बारे में प्रार्थना करना शुरू करो। मैं आप ला दोनों सच बताता हूँ, यदि आप नियमित रूप ले उ चीज के बारे में प्रार्थना शुरू करहू, जेकर से आपका प्रलोभन होथे, फिर प्रलोभन होए पर आप में शक्ति होही ओकर से बचे के। मैं सच कहत हूँ, प्रलोभन ला कोनो हमन से दूर नहीं रख सकय। यीशु काबर सुबह जल्दी जागे रिहिस? ओ दिन ओकर सुबह जागे के आदत रिहिस, पर वो हा बाहर गईस अउ वो हा प्रार्थना करिस, प्रार्थना करिस कि परीक्षा में ना पड़ाय। वो कहिस, "परमेश्वर, यदि हो सके ददा, यदि हो सके त ई प्याला मोर ले दूर करो, मैं ह परिस्थिति ले गुजरे नहीं चाहत हूँ।" लिखे हवे कि ओला अतेक तनाव रिहिस कि ओकर पसीना ले लहू के बूंद टपकिस, फेर भी वो ह कहने लायक रहिस कि आपके इच्छा पूरा होए, मोर नहीं। यदि मोला ई प्याला पिए ल पड़ही त पीहूं। फेर वो ह प्रार्थना करत रहिस, लगातार, लगातार, लगातार प्रार्थना। फेर स्वर्गदूत ह आके ओला शक्ति दिस। ओ, हालेलुया। यूहन्ना 8। मैं आप ला एक मजेदार बात बताय ल चाहत हंव। का आप कभू कुछू कह के फेर सोचे रहे हो, "हे प्रभु, काश मैं ह ये नइं कहे होतेंव"? बने ध्यान देखो, यूहन्ना 8। तब सबो कोनो अपन-अपन घर गइस, परंतु यीशु जैतून के पहाड़ म गइस। मैं तुमन मन के जीवन में दखलअंदाजी करत हंव। मैं जानत हंव तुमन ला बुरा लगत हे, बहुत बुरा। अऊ भोर म फेर मंदिर म आय अऊ सबो झन ओकर पास आइस अऊ वो ह बइठ के ओमन ला उपदेश देय लागिस। तब शास्त्री अऊ फरीसी ह एक स्त्री ला लानिस, जे ह व्यभिचार म पकड़े गे रिहिस अऊ ओला बीच म खड़ा करके कहिस, "हे गुरु, ई स्त्री ह व्यभिचार करते पकड़े गे हे। व्यवस्था में मूसा ह हमन ला आज्ञा दे हवय कि अइसे स्त्री मन ला पत्थरवाह करेन, सो तेंह ई स्त्री के विषय में का कहत हव?" ओमन ह ओला परखे बर ई बात कहिस, ताकि ओमे दोष लगाए बर कोनो बात पाएन। वैसे इहाँ का होवत रिहिस? व्यवस्था के अनुसार ओला पत्थर से मार दे चाहे रिहिस, फेर यीशु सिखावथे करुणा, प्रेम। बने यीशु, आप एकर से कैसे बचथव? यदि आप कहो कि ओर पर रहम करो अऊ ओला क्षमा करो, फेर आप ह नियम तोड़हू, जेकर अनुसार ओला पत्थर मारे ल चाही। यदि आप कहो कि एला पत्थर मारो, फेर आप एकदम ओकर से विपरीत करहो, जे आप सिखावत हव। दया, करुणा, आप का करे ल वाले हवव, महान यीशु? अब ध्यान देव, का होवत हवे। हमन ओकर चतुराई और वफादारी देखथन, परंतु यीशु उंगली से भुइयां में लिखे लगिस। मोला लगथे, ओमन ए सुने बर इंतजार करत रहिस कि परमेश्वर का कहिथे। वो अपन पिता के इंतजार करत रहिस कि ओकर पिता परमेश्वर ए बारे में का कहत हे। आवा, आगू आयत पढ़थन। जब ओमन ओकर से पूछत रहिस, त वो ह सीधा होके ओमन से कहिस कि तुमन में जे निष्पाप हवय, जे कोई पाप नइं करिस, उही पहिली पत्थर मारय ए स्त्री ला। तेकर सेती ये कहिके वो ह व्यवस्था पूरा किस अऊ अपन शिक्षा में भी अमल करिस। ओकर पास वो जवाब नइं होतिस, यदि वो सुबह जल्दी उठ के जैतून के पहाड़ में ना गे होतिस। मोला एक बात में विश्वास हवय, मोला हर दिन कतेक फैसला करे ल पड़थे। देखो, जब कोनो व्यक्ति मोर तरह ले टीवी में आथे, त आप जिहां जाथो, कोनो आप ला पहिचान लेथे, अऊ ओमे से ओमन जे मोला कुछु कहिथे, ओकर मुकाबला अब्बड़ कम होथे, जे नइं कहाय। मोर मतलब, मैं ये करे ल चाहथंव, फेर मोर सही बर्ताव करे जरूरी हवय। अऊ ऐसे नहीं कि मैं नइं करे ल चाहथंव, अऊ ई सच कहंव, मैं ह अनैतिक जीवन नइं जी सकंव। मोला वैसे जीवन जीना हवय, जैसे मैं सिखावत हंव अऊ जैसे मैं लोग मन ला जिए के कहिथंव। मोला जानकारी नइं होतिस, यदि मैं परमेश्वर संग समय ना गुजारतेंव। मोला वो करे के तरीका ना पता होतिस, यदि मैं परमेश्वर संग समय ना गुजारतेंव। मोर ख्याल ले आप ला अपन आप से डरे ल चाही, पर हमन ला समझदारी के जरूरत हवय। सुबह जल्दी उठ के सबले कठिन काम निपटा लेवव, ओला रुकावट ना बनने देवव। अइसन ना हो कि कोनो काम आप ला दिन भर चुनौती देत रही अऊ आप उ दिन से डरत रहे। अलग-अलग लोग मन ला अलग-अलग चीज के नापसंदी होथे। यदि आप ला राशन के दुकान जाए से नफरत हवय, सुबह जागव, तैयार होवव, जाके राशन खरीद लेवव, ओला घर लेके आवव, राशन ले विजयी होवव। आमीन। दाऊद ह सुबह जल्दी जागिस, जे दिन उह गोलियत ला मारिस। ध्यान देव, आप अपन दुश्मन ला मार नहीं सकव बिस्तर में पड़े रहि के। ओ, हेलो। भाई, मोर बस नहीं चलय, मोर से सुबह उठाए नहीं जाथे। बने, अइसने करो कि तब आप जब भी जागो, ओला सुबह मानो। यदि आप ला 10 बजे तक ले सुतना हवय, फिर उही आपके सुबह हवय, पर फिर भी आप ला जरूरत हवय, आप जब भी दिन शुरू करो, आप ला वो परमेश्वर संग शुरू करे ल चाही, अउ आप ला कुछु काम जानबूझ के करे ल चाही। आप ला एक फैसला करे ल चाही, आज के दिन जे प्रभु ह बनाए हवय, मैं एकर आनंद उठाहूं। शैतान के सामने एक ऐलान कर देवव, जे आनंद चुराथे, मैं ह दिन के आनंद उठाहूं। मैं अपन धार्मिकता पहिनथंव, मैं जानथंव, मैं जानथंव मैं मसीह में कोन हवंव, मैं अपन शांति पहरथंव। यीशु ह मोला अपन शांति दीस। मैं आज परेशान नइं होहूं, यदि सबो कुछ मोर मर्जी के अनुसार नइं होही। मैं आत्मा के तलवार इस्तेमाल करे वाले हवंव, मुंह ले परमेश्वर के वचन बोले वाले हवंव, उदारता के टोप पहिरने वाले हवंव, मैं ह मया पहिरे वाले हवंव, मैं ह रहम ओढ़े वाले हवंव। ओमे समय नइं लगय। अइसे करके आप दिन भर सेती तैयार हो जाथव। आप सुबह जागथव, परमेश्वर ला खोजथव, काबर कि वो ह आपके मन्ना हवय। इस्राएली सुबह ले जल्दी उठ के मन्ना बटोरत रिहिस। वो सुबह के समय गिरथे, अऊ वो ह ओकर पिघले के इंतजार नइं कर सकत रिहिस, काबर कि तब ओला आगू दिन तक अऊ कुछू भी नइं मिलना रिहिस। वो ह उठ के अपन बर्तन ला लेके बाहर जातिस, ओला जल्दी से बटोर लेतिस। मैं कुछ बतावत हंव, मोला विश्वास हे, मैं सचमुच मानथंव कि न सिर्फ इहां, बल्कि शायद दुनिया में कतको हजार लोग मन या टीवी द्वारा देखे वाले लाखों लोग मन होही, जेकर बर मैं अब जो बताए वाले हवंव, ओकर समस्या के हल हवय। ऐसे नहीं है कि आप नहीं जानथो आप ला का करना चाहिए, आप ह अब्बड़ सुने होहू कि का करना चाहिए। ओमन जे प्रभु के इंतजार करथे, नवा शक्ति प्राप्त करथे। ओमन अपन पंख संग बाज जैसे ऊपर उड़थे, ओमन भागथे, फिर थकथे नहीं, ओमन चलथे अऊ कभो हिम्मत नहीं हारथे। कठिन काम संग पहिले निपटारा कर लेवव। इब्राहिम ऊ दिन सुबह जल्दी जागिस, जब परमेश्वर ह ओला अपन इकलौता पुत्र के बलिदान दे के कहिस। मैं होतेंव त इस दिन मैं जागतंव नहीं। फिर नहीं, वो ह सुबह जागतिस। मोर मतलब हवय, यदि आप सुबह जागे के अतेक महत्वपूर्ण ना होतिस, यदि सुबह उठ के, चाहे आपके सुबह जब भी होवय, परमेश्वर के सामने धार्मिक ठहराए जाना महत्वपूर्ण ना होतिस, फेर पूरा बाइबल म ई ना लिखे होतिस, हर सुबह अपन मन ला तैयार कर लेवव। मैं नहीं चाहत हूँ कि आप वो भुला देवव, जे मैं आप ला बताए बर तैयार होत हूँ। ई बखत हर सुबह कुछ मिनट निकाल के अपन संग मुलाकात करव। तेकर सेती बैठ के अपन संग बात करे ल चाही। कुलुसियो 3:1-3 के अनुसार स्वर्गीय वस्तु म ध्यान लगावव, तेकर सेती आप अपन ध्यान लगाथव। पतरस 4:1 के अनुसार अपन ला सही सोच संग सुसज्जित कर लेवव कि यदि आप ला परमेश्वर ला प्रसन्न करे बर कष्ट भी उठाए ल पड़ही, ना आप उकर हूँ लिखे हव, अपन ला सही सोच से सुसज्जित करव। चाहे मोला परमेश्वर ला प्रसन्न करे बर जे भी करे ल पड़ही, मैं करहूँ। मैं ह शांति प्रिय बनहूँ, शांति कायम बनाए वाला बनहूँ। कोनो बात में अड़हूँ नहीं, मोर इच्छा पूरे नहीं होइस, मैं समझौता करहूँ, तब भी प्रसन्न रहूँ। अइसन लागथे जैसे आप कुछु समझ नहीं रहे हो। अउ सबले महत्वपूर्ण गलातिया 10, जिहाँ तक अवसर मिलय, सबके संग भलाई करव। हर दिन ये सोचव में थोड़किन समय गुजारो कि कोनो दूसर बर का कर सकथव। फैसला कर लेवो कि जेकर से मिलो, ओकर तारीफ करबो, कोनो बने बात ढूंढो, जे आप ओला कह सकथव। हमन अक्सर सोचथव, "ओ, अहो, ये बड़ सुंदर पोशाक हवय, आप पहिरे हव, वाह, वाह, तुहर बाल अब्बड़ सुंदर हवय, बताओ।" आप अपन मुंह खोल के कहो, काबर नहीं कहथव? कह देवव। सोचे से कोनो ला आशीष नहीं मिलथे, बतावव। आज फैसला कर लेवव कि आज अपन पति या पत्नी के कम से कम पांच बार तारीफ करहूं। दूसर कतार में बैठे एक पुरुष ला ये बात बने नहीं लगिस। आप जानथो कतेक विवाह टूटे से बच जाही यदि आप अइसने करहू? लोग मन घलो उ बने बात में अपन प्रतिक्रिया दिखाही, जे आप ओकर कहू अउ वो ह आप ला प्रसन्न करेल चाही। आप ला अपन ला नापसंद चीज के बारे में शिकायत नहीं करते रहना। का कोई मोला सुनत हे? मैं अब अपन इच्छा अउ भावना द्वारा नइं जीत हंव, मैं ह कुछु काम करके फैसला करे हवंव, मैं ह दृढ़ फैसला करे हंव। मैं फैसला करे हवंव कि मैं अपन जीवन के आनंद उठाहूं अउ मैं शांति प्राप्त करहूं। मैं बंधन म जीवन नइं गुजारहूं। अउ यदि कोनो आजाद हो सकथे, त मैं ओ होहूं। ध्यान देवो कि आप अब्बड़ कुछ सहन करत हवो, आप बंद कर देवो सहन करे के, सहन करे के। आप अपन मर्जी ला परमेश्वर के मर्जी के अनुकूल बनावव। यदि दू मनुष्य परस्पर सहमत ना होवय, त का ओमन एक संग चल सकही? बताओ। आमीन। आज मैं आप ला एक चुनौती देवत हंव कि आप हर सुबह सोचो काकरो बारे में, जेकर बर आप आशीष बन सकथव। जिहां तक ले अवसर मिले, सबके संग भलाई करव। आप ला सिर्फ अपन घर म नजर मारे के जरूरत हवय। आपके पास अतेक चीज हवय कि आप नइं जानथव। मैं आज सुबह कोनो ला ब्रेसलेट दे हवं। मोर पाछू एक टूरी से कहंव, सिक्योरिटी वाले मन बर काम करथे, हमर बर नहीं। मैं ह कहंव, "तोर चुंदी अबड़ सुंदर हवय," सच कहत हंव। अउ अपन ऊपर ले ध्यान हटाओ। पर का करों, मोर का होही, मोर का होही, मोर का होही? नहीं, नहीं, नहीं। ओ प्रभु, हर सुबह ऊंचा आवाज में वचन के इकरार करे ल चाहिए आप ला। परमेश्वर के वचन के इकरार करो हर दिन जोर से, अउ हर दिन आप ला अपन भविष्य के बारे में भविष्यवाणी करे ल चाहिए। आप ला ये बात के का अर्थ हवय? हर चीज के बारे में वैसे बोले बंद करो जैसे वो हवय, ऐसे बोलो जैसे चाहत हो। यदि आप ला बने तरह ले नींद नहीं आथे, हर दिन छह बार वो बात मत कहो। ओ, मोला बने तरह नींद नहीं आथे, सच मोला नींद नहीं आथे। ओ, मोला बड़ मुश्किल ले नींद आथे। ओ, मोला गहरा नींद नहीं आथे। मोला सचमुच नींद के जरूरत हवय। नहीं, आप रात में बने तरह ले सुते नहीं हवय, अपन होठ ल सी लो। जब भी आप ला मौका मिले, परमेश्वर संग बात करव। ऊंची आवाज में कहो, ताकि शैतान भी सुन लेवय, धार्मिक मनुष्य ला चैन से नींद आथे, मोला विश्वास हवय। मैं हर रात गहरा नींद ले सुतथव, हर रात, हर रात, हर रात। मोला बने नींद आथे। भाई, मोला बने नींद आथे। मैं आज सुबह में का सोचत रहेंव, बताऊं? ध्यान से सुनबे, हमन ला सचमुच सुनना हवय। बेवकूफी के कुछ ऐसे बात ला, जे हमन बोलथन अउ जे दूसर झन मन बोलथे, तब हमन परमेश्वर के ओकर करुणा बर कृतज्ञ होथन। आमीन। दिन के सही शुरुआत करव। दूध ह सुनथे परमेश्वर के वचन ला। भजन 103:20। जब आप वचन बोलथव, दूध ह सावधान होथे। कोनो हमन ला कुछ करे के देवथे? हव जी, हव जी। कतको ला 20 ठन दूत मिले हवय, वो ह अब्बड़ उब गे हे। ओमन सबले ज्यादा उबे हुए दूत हवय विश्व में, काबर कि आप कभो ऐसे कुछ नहीं कहथो जो ओला ऐसे कुछ दे। मैं ह हर दिन कहथों, मैं ह आशा करथों कि आज मोर संग कुछ भला होने वाला है। मोर बुरा खबर के दिन खत्म हो गे हे। मोला याद हवय, जब फोन के घंटी बाजत रहिस, अब बुरा खबर होही, मोला मालूम है। अउ अब यदि मोला बुरा खबर मिलथे, मैं ह ओकर बर तैयार होथंव। मैं ह पहिली ही पक्का फैसला कर डारेंव कि मसीह के द्वारा सब कुछ कर सकथंव। वैसे ही आलसी लोग मन बर नहीं हवय, काबर कि आलसी ह 10 बार अलार्म ला बंद कर देथे। हाँ, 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 मोर प्रभु। जे बखत आप मोला सुबह इहाँ देखथव, मैं 2-3 घंटा ले परमेश्वर से मिल चुके होथंव। आज आप ला एकर बर प्रसन्न होए ल चाही। काबर कि ये सब बात जे मैं ह कहथंव, जे आपके मदद करथे, वो ह मोला उही से प्राप्त होथे। ऐसे नहीं कि मैं रोज परमेश्वर संग बैठ के 3 घंटा तक ले गपशप करथंव। ज्यादातर मैं महसूस नहीं करंव कि वो ह इहाँ हवय, न मैं कुछ सुनथंव। बात सिर्फ अतेक हवय, जे हमन परमेश्वर ला देथन सम्मान, ओला अपन उ समय दे के फिर हमन ओला अपन जीवन में प्रकट होते देखथन। देखो, मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहथंव कि आप हर दिन परमेश्वर संग बात करना अउ अपन जीवन बर ओकर मार्गदर्शन लेके शुरू करव। भजन 5:3 के अनुसार, हे यहोवा, भोर के मोर वाणी तोला सुनाई दिही। मैं ह भोर म तोर प्रार्थना करके तोर बाट जोहूं। याद रखो, आप ला परमेश्वर संग उ समय गुजारना हवय, ओला अपन दिन के पहली हिस्सा ला देके, यदि उ मुमकिन होय, अउ वो ह लाही बड़ तब्दीली आपके बाकी के जीवन म।